होंगी। हाँ, जिन्हें तो सारी आवां लुगाई ना, सारी सुणनी पड़े नहीं तो। हाँ भाई। लेकिन उनका जवाब नहीं होंदा, क्योंकि उनका के जवाब, ऊपर आला दे आई, ऊपर आले ने दे दिया। ये मैंने जवाब के दे, मेरे पे के था, इसती दे दिया भगवान ने। मेरी कोख भर दी, गोद भर दी। सबके मुंह बंद कर दिए। सबके मुंह बंद कर दिए, मेरे बेटे ने इतना खुलवानी कर दिया, सब में सारी चीज फेमस कर दी। बिल्कुल सही बात है। हमने इससे बड़ी और खुशी के है? ना, ना, सही बात। के करना था हमने बैग इस मौका का इंतजार था। पहला भी आए करदे, बैग भी ले जे करदे, झोले भी ले जे करदे, लेकिन जो आज लेकिन असली झोला का तो इंतजार था, वो तो परमात्मा ने भर दिया। पूरी करी है परमात्मा। चलो, बहुत बहुत धन्यवाद। ए टू जेड हरियाणा देखण आले सारे दर्शकां नै सोनू दलाल की राम राम। फिलहाल जींद जिला हल्का उचाणा के थुआ गाम में हां, जिसनै क्षेत्र थुआ बोल्या जावे है। और बड़ी खुशी की बात है, बड़ा खुशी का मौका है। और जब यू परिवार न्यू जुड़ जाए है तो आप सोचो भाई, किसे खास बात पे परिवार जुड़े है। अड़ोस पड़ोस में तो म्हारी काफ़ी दादी और ताई और रह रही हैं। यानी एक कहावत है, होया करदी बोल्या के 12 साल में कुरड़ी के भाग जाग जे हैं, बोहड़ जे हैं। इस तरीका की कहावत हमने सुनी है। और एक कहावत या भी सुनी है कि परमात्मा के घर में बोल्या देर है लेकिन अंधेर नहीं है। तो उसे तरीके का एक वाकया बना है। देखो, काफ़ी चीज़ां का सामना करना पड़ा है, बहुत सारी मुसीबतें झेलनी पड़े हैं। और जब एक बेटी शादी होने के बाद बहू बनकर अगले परिवार में जावे है, तो उसका खुद का भी और अगले परिवार का भी एक बहुत बड़ा सपना होवे है, यानी उस परिवार की वंश बेल चलाने का। लेकिन वो कहा करां भाई, सब कुछ ऊपर आला का हाथ में होवे है, इसकी मर्जी के बिना तो पत्ता भी नहीं हल सकता। वीडियो बनाने का जो मैं अपना मकसद बता दूं, एक बेटी जो आज 27 दिन की होगी, अपनी माँ की गोद में है, इसका नाम भूमि रखा गया है। 19 साल बाद या बेटी जामी है। इससे बड़ी खुशी कुछ भी नहीं हो सकती। लक्ष्मी के रूप में इस घर में या आई है। परसों यानी 8 अगस्त नै इस बेटी का दसुटन है, इसका पीलिया लेके आवैंगे इसका मामू और इसका कुआ पूजन करया जाऊगा। अर न्योंदा तो न्यू है कोनी बेरा भाई, गाम में तो चूल्हा न्योंदा होया करदी, ना कै गामां कोनी, घणे गामां का कर दिया। सारी जानकारी ये दे देंगे। ये माँ बेटी हैं, ये इनकी बुआ है, या दादी है, या ही होगी? ठीक है। अर ये इसकी और दूसरी दादी है, कोपड़ दादी भी है के छोरी की? अच्छा, बुआ है, दादी है, ताई है, यानी सारे बैठे हैं। और बहुत खुशी की बात है, इस तै बड़ा खुशी का मौका कुछ भी नहीं हो सकता। पहला एक बार सीधे भूमि की दादी धोरै चलें। दादी राम राम। राम राम। राजी है? राजी। कौन सा गाम की बेटी है? पाई की। पाई की, पाई बाणा, यो भी बहुत मशहूर गाम है। और हमें रंडाला गाना सुनाया, बोला घर का गेट बंद रखा, बोला पाई बाणे आली ने। तो भाई ये हंसी मजाक थे, नाटका की या बात होया करदी। और ताई बहुत अच्छा लग्या दादी। अच्छा न्यू बता, पोती होई है, बहुत लंबा इंतजार करके न जो नकार दे बोल्या, देर है अंधेर कोनी, परमात्मा ने दे दी। खुशी हो रही है पूरी? जमा खुशी पूरी। पूरी? पूरी खुशी। अच्छा। दिखदा कोनी? बिल्कुल ही नहीं दिखदा। चलो भाई, न्यू कहा करे, यो भी एक परमात्मा की देन है, लेकिन या न्यू कहा करे, इन आँखां तै तो देखा, भीतरली आँखां तै तो चलना हो गया होगा दादी। भीतरली हो गया। हो गया नहीं? हो गया। राम ने सुन ली? सुन ली। ताई राम राम। बुआ हूँ भाई। बुआ? हाँ, राम। मैं नीले मैं बुआ ही कह दूंगा, बुआ राम राम। राम राम भाई। अच्छा, अच्छा, कौन सा गाम ब्याह रखी हो? चित्रम ब्याह रखी हूँ भाई। चित्रम ब्याह रखी, सारे वो कैथल वाला मोड़ कानी चल रही है, इतनी तो यार हमारी दादी ने। अच्छा, नहीं तो इसकी के लगी है भूमि की? बुआ ही? फुफ्फु सी लगी। आपड़ बुआ होगी। कितनी खुशी हो रही भीतर में? बहुत खुशी हो रही भाई। जमा बहुत लंबी बाट देखी है। जमा घणी खुशी हो रही, जमा लंबी बाट देखी भाई। बड़ी खुशी हुई भाई। अच्छा। हाँ, हाँ। अरे तुम तो पहला ही आ गए हैं। और? अरे भाई, हाँ, देखो, ईब तो परमात्मा ने मौका दे लिया, आया तो ये पहला भी करदी, लेकिन पहला भीतर में बात किमें और होया करदी, लेकिन ईब इस छोरी का कारण है। घणी खुशी है भाई। अब भैया, ताई तो इनके बुढ़ापे में मखौल है, न्यू कहा कर। हाँ, मैं कहूँ, कोई बात नहीं, थारे तो एक बिरयानी के पाऊंगा, हमने हमारा हिसाब तक कर लेने दो। और शामी आ जाए मनदीप। राम राम। राम राम। आपका नाम? कृष्णा। अच्छा, बेटी कौन से गाम की हो? झील की। झील की, जो नरवाना तो रहे? हाँ। शादी ने 19 साल हो गए? हाँ, 19 में लाग रही। थोड़ा देखो, हाँ, मैं तो न्यू कहूँ हाँ कि आप भी एक बेटी हो। देखो, एक कहावत और है, ये जो पुरानी बात है ना, इनका इसलिए जिक्र करना पड़ा है। बोल्या बहू सबनै चाहिए, माँ भी सबनै चाहिए, बेबे भी सबनै चाहिए, अर बोल्या बेटी किसे नै नहीं चाहिए। पहला जमाना था कि जब बेटी होया करदी, बोल्या दो होगी, तीन होगी, नाम बतेरी धर देंदे। अर भाई जुण सी पुराणी बुढ़िया है, माथा हाथ धरे बैठी रहंदी, छोरी हो जांदी, बोले म्हारे तो भाग फूट गए, न्यू हो गए। छोरियां नै बोझ मान्या करदी, लेकिन जमाना बदल्या, जमाना का गेल्या लोगां की सोच भी बदली है। मैं आपनै थोड़ा बताणा चाहूँगा, 2019 में जब म्हारै बहन जी होई थी, तो पहली ये बहन जी का जेठी होई थी। बहुत सारे लोग दिमाग में बेरा नी के भाई पीलिया भी लेकर गए थे, कुआ पूजन भी करवाया था, और भाई नाच गाना भी था, और मैं खुद इंटरव्यू लेकर आया था। फिर दूसरी बहन जी होगी, और दूसरी आशा वर्कर थी म्हारी चाची, वा न्यू बोली, "भाई एक और छोरी होगी।" मैं, मेरे बाप के भी तो दो हैं, मेरे भी दो बेबे हैं, दो बेबे होगी, के बात होगी? दोनों बार उनका बाबू फौजी है, दोनों बार प्रमोशन होया। भाई न्यू कहा करै, परमात्मा वो चूच देवै है तो चूजा भी यूं देवै है। और हर बेटी अपना भाग अपना साथ में लेकर आवै है। और आज के फील्ड में अगर मैं बात करूँ नी, अगर जेठी बेटी होवै तो उसतै बड़ी खुशी की बात नहीं होंदी। इन बेटियां नै तो रायद बिठा रखी भाई, भीतर में लहू चला रखे हैं, ना ये किसे काम के, सारे खातर नहीं कह रहा, अच्छे भी बतेरे हैं, लेकिन आज का टाइम में चाहे पढ़ाई का मामला में बात कर लो, खेलना का मामला में बात कर लो, इन बेटियां नै शिखर में झंडे गाड़ रखे हैं। हर फील्ड में बेटी, राजनीतिक में या फिर खेल में, शिक्षा में, हर फील्ड में बेटी आगे जाण लग रही है। तो मतलब देखो, वा चीज़ होवै जी, सामण का आंधा हो बोले, उसनै सब किमे हरा ही दिखै है। तो उम्मीद थी? उम्मीद तो इब छोरा ले रखा था, इब तो छुटे रही थी। अच्छा, गोद ले लिया था? गोद ले रखा, 4-5 साल हो गए, जेठ वाला बेटा। अच्छा। हाँ। लेकिन वा होवै जी, देखो, एक भीतर की बात होवै है। एक माँ न्यू चाह्या करै, भाई, मेरी कोख तै पैदा होकै मैं उसकी भी माँ बणूं। अर वो न्यू कहा करै, बोल्या, भाई, तन्नै जण दिया, मन्नै पाळ्या, मैं के तेरी माँ कोन्या। वा तो एक धर्म की माँ कह लो या फिर पाळण आळी माँ कह लो, लेकिन अपणी कोख आळ नै पाळना थोड़ा अलग सा ही हुआ है, थोड़ा अलग सा हुआ है। थोड़ा और की कदर तो जुइयां हो, जुइयां अपनी कोख तै जन्म दे। सही बात है। बात तो या है। अर एक किसी ने या भी कही है, बोले, माँ बनना इतना आसान नहीं होंदा। जिस टाइम बालक पैदा होवै है, उस दर्द की जो कीमत होनी, वा एक माँ जाण सकै, उस तै न्यारा बोला कोई भी नहीं जाण सकता। सारी उम्र न्यू याद रहूगा उनका, अगर बेटा हो चाहे बेटी हो, बोले, बेटा बड़े दर्दां तै अर दुखां तै जम्या था अर पाळ्या था, मतलब सारी उम्र माँ के या बात तो रहवै है। रहवै है जी, रहंदी क्यों ना? और मन्नै तो जमाए आठ के आठ भी ने दर्द सहन करया, जो मुश्किल पूरी करी है। बिल्कुल। अच्छा, एक या और बताओ, देखो, समाज का ताना बाना भी हो, आपके पीर भी है, आपका सासरा भी है, समाज भी है, 19 साल का अरसा कोई छोटा नहीं होंदा, बहुत लंबा हो है, तो परिस्थितियां भी कई ढाल के आई होंगी। हाँ, इतनी तो सारी आवें, लुगाई नै सारी सुननी पड़े, नहीं तो। हाँ भाई। लेकिन उनका जवाब नहीं होंदा, क्योंकि उनका के जवाब? ऊपर आळा दे, ऊपर आळा नै दे दिया। ये मैंने जवाब के दे, मेरे पे के था, इसती दे दिया भगवान ने। मेरी कोख भर दी, गोद भर दी। सबके मुंह बंद कर दिए। सबके मुंह बंद कर दिए। मेरी बेटी ने इतना खुलवाने कर दिया, सब में सारी चीज फेमस कर दी। बिल्कुल सही बात है। जदे तो ये सब के देखो, चाहे मायका हो, चाहे ससुराल हो, चिंता दोनों परिवारां में हो जाए। दोनों की, दोनों ने थी जी, पछलिया ने भी थी, उरलिया ने भी थी। बिल्कुल होवे है। बिल्कुल थी जी, चिंता जरूर। तो नाम पहला ही तो सोच रख्या था कि? ना, पहला तो कोनी, वो मन करवा इसका नाम राशि ते उगड़िया है, उसका हिसाब ते धरया, हाँ। तो फिर मतलब बै पे उगड़िया था इसका? हाँ, बै पे उगड़िया। कई नाम सोचे होंगे फिर आपने? कई सोचे हैं, बल्कि जे ऊं उगड़ा है तो चाहत टेकां हम तो, भाई म्हारी तो चाहत छोरी की थी। फिर भूमि भी माड़ी कोनी, इस भूमि बिना कुछ कोनी, सब कुछ भूमि के ऊपर है। हाँ, भूमि टेक्या जाए तो भूमि टेक्या। तो परसों के प्रोग्राम में किस किस का न्यूंदा आपने दे रखा है? सारे का 21 गांव है और साबता थुआ, हाँ। तो तपा थुआ में लगा? हाँ, तपा थुआ के 21 गांव है और साबता थुआ की दलित चूल्हा नहीं होता। पूरा गांव की? बसवान की चूल्हा ने साबता गांव कुड़ी पता था। अच्छा, अच्छा। हाँ। तो मतलब खुशी का कोई ठिकाना नहीं? कोई ठिकाना नहीं जी। जो मैं इतनी खुशी हो रही, बस मैंने कहूँ, भगवान इतनी खुशी जाहिर राखी, मेरी कम ना होने दी। बिल्कुल सही बात है। हाँ। चलो भाई, परम पिता परमात्मा तै हम दुआ करां हां और अपना पूरा A to Z Haryana के जितनों लाखों लोग इस तै जुड़ रहे हैं, सारे दुआ करो कि इस बेटी की जो कहा करे भाई, परमात्मा लंबी उम्र दे, हंसदी रहवै, खुश रहवै और माँ बाप का नाम रोशन करे, माँ बाप का नहीं, पूरा गांव का, हरियाणा का नाम रोशन करे। क्योंकि इंतज़ार के बाद जो फल मिल्या करे ना, वो एक अलग होवे है, उसकी खुशी अलग होवे है, उसका चा भी अलग होवे है। और ईब भाई वो रेडियो पे कहा करदे, बोले, ईब उस चैनल पे चलां, ईब आ जो छोरी की बुआ कानी, तो बेबे राम राम। राम राम भाई। तो सारे A to Z दर्शकां नै भी सबने मेरे हाथ जोड़कर राम राम। बुआ को और डबल खुशी हो रही, क्योंकि हंस दिया। भाई, मेरी खुशी का ठिकाना ही कोनी। सही बात होनी भी चाहिए। भतीजी ने खुशी इतनी दे रखी है, क्या करां भाई। कौन सा गाम ब्याह रखी हो? मैं ब्याह सुरबरा रखी हूँ, रहूँ बरवाला हूँ। अच्छा, अच्छा। हाँ। सुरबरा, वो उस कानी, बडनपुर कानी? हाँ, बडनपुर तो रहा। अच्छा, मतलब देखो, वाहे चीज आवे है भाई, ननद भाभी होगी। हाँ। बहुत सारी चीजें सोचण की होवै हैं, मतलब दिमाग में इनके किमें आंदी होगी, आपके किमें आंदी होगी, भीतर में कई सवाल पैदा हो जाएं। इस तरीके की होई कदे बातचीत आपकी? सारी होई भाई, जमा चुपचाप आए करदे, चुपचाप लिकड़ जे करदे, एक भीतर जाणे करदा, भीतर का दर्द। बस वो लेकिन मतलब जो आज खुशी दई है नी, या मैं बयां नहीं कर सकते। अच्छा। मेरा भाई 19 साल में बस्या, 19 साल में गाम में सिर होया मेरे भाई का। बिल्कुल अच्छी बात है। मतलब आया जरूर करदी भाई के धोरे, लेकिन भीतर में वो चलना नहीं था। वो चलना नहीं था भाई, बात है, लोग दुनिया तो हंस के भी दिखाणा पड़दा, इब रोए भी सभा के ठीक कोनी आंदी, लेकिन जो खुशी राम ने म्हारे आज झोली में घाली है नी, इसते बढ़िया हमने और खुशी नहीं चाहिए। तो मतलब ये बेवाए बात है कि देखो न्यू कह सकां के अर बोला देर तो है, लेकिन अंधेर तो कोनी। बिल्कुल भी अंधेर कोनी, म्हारे तै राम ने कुछ भी लको के नहीं रख्या। और फिर? आज मेरे भाई भाभी की खुशी म्हारे पर देखी नहीं जा रही, इतनी खुशी दे रखी राम ने। अर इसते बड़ी खुशी भाई ने जमा 21 गामां म्हारे बिल्कुल सही बात है, बहुत बड़ा प्रोग्राम। 21 गामां का न्योंदा है कुड़ी पता था। और जितने भी खाप के प्रधान हैं, सारे प्रधानां का न्योंदा है चारों स्टेटां का। भाई भी काली रामण खाप का उप प्रधान बन रहा है। सारे प्रधानां का न्योंदा है। और जितने भी मेरे काके ताऊ देखे हैं नी, सारे आके मेरी भतीजी ने आशीर्वाद दे के जाइयो। बिल्कुल। अर जमा रक्षाबंधन के त्योहार पे। म्हारा तो यू ए भतीजा है, या ए भतीजी है, इसते बड़ी खुशी के कोनी। हमें तो सारे शौक भतीजी पे पूरे करके जावांगे। बुआ और भाई का बैग दो दो लेके जाओगे, क्योंकि परमात्मा ने मौका दे दिया। कट्टा भर के ले जांगे, लेकिन म्हारी भतीजी दे दी राम ने, हमने इसते बड़ी और खुशी के है? ना, ना, सही बात। के करना था हमने बैगां का? मौका का इंतजार था। पहला भी आए करदे, बैग भी ले जे करदे, झोले भी ले जे करदे, लेकिन जो आज लेकिन असली झोला का तो इंतजार था, वो तो परमात्मा ने भर दिया। पूरी करी है परमात्मा। चलो, बहुत बहुत धन्यवाद। आ जाओ भाई उरां। इब या बुआ अक दादी, मन्ने पहले ही बता दो। दादी राम राम। राम राम। के नाम है? रोशनी। रोशनी। हाँ। देख कितने सुथरे नाम होया करदे। अरे भाई, के करां, रोगन लाके कुकर बैठा भी। काले बना दिए राम ने, ऊपर आले की मेहर है। तो गुण है, गुण की पूजा है। अगर दो आए रंग रूप तो रूप रोवर बोल्या करम खावे, थारे वर्गियां ने बताई है बात, है नी या चीज? जमा। भीतर में कितनी की रोशनी हो रही है, नाम तो रोशनी धर दिया या पोती जाएगी। पोती की हब्बल हो रही है। हब्बल हो रही है। हाँ, भगवान ने सुथरी ने कहूँ, ऊपर आले तने बड़ी लाडली राखे। तम तो बाट देखदे इनको आ रहा बूढ़े हो, लेकिन सुनी राम बूढ़े के ही धोले भी आगे। देखदे देखदे का है। सुन तो ली राम ने। हाँ, सुन ली, जमा सही सुन ली। सुथरी जमा। जमा सही सुन ली, ये भगवान, म्हारी सुनी, सबकी सुनियो। बिल्कुल। अर इसके कारण भगवान ने सोचा किन्ना वा दे है जमा। सही बात है। किस्मत आली, इस ऊपर आले की। हाँ। दो भाइयां का भाई सुथरे ढाल बैठ गया। हो गया, बन गया। अरे आगे भी भगवान ने सुथरे लुआवेगा। बिल्कुल। हाँ, हाँ, सारा दुई सब जिम गए नी, अपना पेट दुइयों भर गया। बुआ, तम एक तो की बुआ गाम थुआ बैठ जे भी। राम राम बुआ। राम राम ले ले बुआ। राम राम। ये तो मैं पकड़ लूंगा। राम राम। कौन सा गाम ब्याह रखी है? तीतरम। अच्छा, दोनों एक को गाम में। हाँ। भतीजी होगी? हाँ। बाट थी? जमा सही। कितनी करड़ी थी? जमा ही घणी थी। अग्नि कार दे बोले, मी ते भी करड़ी थी। मी ते भी करड़ी। इब तो चाह भीतर। जमा चाह चढ़िया। नाची भी होता मैं चाह। नाची के 1.5 महीना हो गया नाचदी ने। 1.5 महीना नाचदी ने? और? पहले ही लगी नाचन, छोरी हो। पहली ही नाचन नहीं। अच्छा। पहली ही लगी नाचन। चाह मैं न्यू नाचूं थी ते बहू की गोद भरी है। भतीजा होगा, भतीजी होगी, छोरा तो जोर। बिल्कुल। ठीक है। दो घरां की इज्जत होवे बेटी तो। और दो घरां की। भगवान इसका बलवारी लाओ। आप के लागो? ताई। अच्छा, ताई लागो। तो मतलब आपने भी इंतजार था इसका तो? हाँ, तो 4 साल, कितने दिन में हो गया छोरी, कई बार उल पे ले ली थी। अच्छा, अच्छा। तो मतलब देखो, बाट तो हर इंसान देखे। बाट थी, आन साल थी, बाट तो आज तो रखे, सारे रखा। कौन सी नहीं होती? परमात्मा ने आज तो पूरी करी है फिर। हाँ। इंतजार। कई ये लो ली थी, ये भी छोरी हाथे लग गई। ये तो पूरी खुशी है। हाँ, खुशी है पूरी तो। और इतनी खुशी होवेगी। बिल्कुल होनी चाहिए, होगी। भाई, वो आ गया छोरी का चाचा ताऊ, क्योंकि ऊं चाचा लग गए, फिर न्यू कह मैं ताऊ कहूँ। ताऊ रे हो गए। राम राम जी। राम राम भाई। नाम आपका? सुरेश। एक बात है, फिर ताऊ मैच पूरा रहा दे, न्यू चाला नाड़ संग आज। यानी खुशी इतनी है, और वह कहा करें, देखो भाई, किसका नहीं होंदी? यानी 20 साल पहले, बिल्कुल सही बात है। तो मतलब इंतजार आप भी कर रहे थे? पूरा। अरे इंतजार तो पूरा परिवार ने। सबने। परमात्मा ने साथ दी। साथ दी। जमा सुथरी। बहुत धन्यवाद है। परमात्मा का। टेम है, यो बखत है। बखत है। तो के प्रोग्राम करया फिर? प्रोग्राम सारा उसका कर दिया। 21 गाँवों का तपा का। थुआ में होंगे 21 गाँव? हाँ। अच्छा, उनका कुड़ी पता नहीं होता? कुड़ी पता नहीं होता है। और जो खापां के हैं, प्रधान। जींद के, हरियाणा के को? हरियाणा के भी, यूपी का वो, मैंने कौन सी। अच्छा, सारी खापां के सारी खापां का प्रधान, हाँ, बुला दिए भाई। अच्छा, 8 तारीख का प्रोग्राम? 8 तारीख का प्रोग्राम। कौन सी जगह प्रोग्राम है? कन्या स्कूल में। अच्छा, सरकारी स्कूल में। हाँ। चलो भाई, बहुत बहुत धन्यवाद परिवार का, और इसलिए वीडियो बनाना आए थे, प्रोग्राम आपने जरूर दिखावांगे, हमें 8 तारीख ने भी आवांगे। आज वीडियो इसलिए बनानी थी कि एक मैसेज चल्या जावे भाई, 8 तारीख ने म्हारी तरफ तै भी हम न्योंदा दे रहे हाँ, हम भी इसे के किमे न किमे चाचे ला लो, भाई ला लो, किमे न किमे इस बेटी के लागा हाँ। एक लक्ष्मी के रूप में अगर माँ आई है, बड़ा खुशी का मौका है और परमात्मा ने दिया है, पूरे परिवार में भी खुशी है और मैं तो ये कहूँ गाम में भी खुशी है, गुआंढा में भी खुशी है। कितने घरां में चलना होया इस बेटी का जन्म पे, इसी इसी बेटी परमात्मा सबने दे। तो ज़्यादा तै ज़्यादा आपने वीडियो शेयर करनी है, 8 तारीख ने आपने ज़रूर आना है और आशीर्वाद के रूप में इस बेटी खातर दो शब्द आपने ज़रूर लिखने हैं। जय जवान, जय किसान।